अस्सलाम वालेकुम नाज़रीन, मां आहियां उस्मान मेमण ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो फाइंडिंग फैक्ट्स विद आवाज़। नाज़रीन, आइनी अदालत हिन वक़्तु पाकिस्तान जो सभिनी खां वधीक डिस्कस थियण वारो टॉपिक बणिजी वियो आहे। जीअं त तव्हांखे ख़बर आहे त हुकूमत आइनी तरमीम ऐं आइनी अदालत आणण जे लाइ बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं पीपल्स पार्टीअ खे क़ाइल कयो ऐं बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जे अॻियां जॾहिं इहो मुसविदो जॾहिं इहा पेशकश जॾहिं इहा ॻाल्हि आंदी वई त बिलावल भुट्टो ज़रदारीअ खे इहा ॻाल्हि पाण बिलावल भुट्टो चई त बिलावल ऐं पीपल्स पार्टी ऐं जेका पीपल्स पार्टीअ जी तंज़ीम आहे बेनज़ीर भुट्टो साहिब आहिनि, उन्हनि जो शुरूअ खां वठी इहो विज़न हो त आइनी तरमीम जेका आहे आइनी अदालत जेका आहे उहा पाकिस्तान में हिकु एंटिटी हुजणु घुरिजे ऐं जेको मुसविदो जंहिं ते दस्तख़त कई वई हुई मुस्लिम लीग नून जे तरफ़ां, जंहिंखे चार्टर ऑफ डेमोक्रेसी चवंदा आहियूं असां, उन में आइनी अदालत जो ज़िक्र आहे। ऐं उन सां गॾोगॾु अॼु बिलावल भुट्टो ज़रदारी साहब, तव्हां पंहिंजी स्क्रीन ते हिन वक़्तु ट्विटर जो ट्वीट ॾिसंदा हूंदव जेको बिलावल भुट्टो ज़रदारी साहब कयो आहे, जंहिंमें हुननि इहो ॿुधायो आहे त आइनी अदालत जो ख्वाबु क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना साहब ॾिठो हो ऐं आइनी अदालत जो जेको ख्वाबु आहे उहो हींअर जो न बल्कि जेका राउंड टेबल कॉन्फ्रेंस थी हुई, जेका क़ाइदे आज़म मोहम्मद अली जिन्ना 1931 में जेका ज्वाइन कई हुई, अटेंड कई हुई, उन में हुननि हिकु आइनी अदालत जी पेशकश कई हुई, मुसविदो कयो, उन जे हवाले सां ॻाल्हायो हो त बिलावल भुट्टो हिन वक़्तु पब्लिक खे, कानूनदाननि खे ऐं जेके ॿियूं पार्टियूं आहिनि उन्हनि खे क़ाइल करण लाइ मुख़्तलिफ़ कोशिशूं करे रहिया आहिनि ऐं बहितरीनु कोशिशूं करे रहिया आहिनि, जंहिंमां इहो नज़र अची रहियो आहे त इहा आइनी अदालत ऐं आइनी तरमीम जेका आहे एज़ अ होल उहा हाणे अचण वारे वक़्त में सक्सेसफुल थींदे नज़र अची रही आहे। जिते मौलाना फज़लुर रहमान साहब इन आइनी तरमीम लाइ बिल्कुलु राज़ी न हुआ, हाणे जॾहिं मामलात पॉज़िटिवली उन्हनि जे साम्हूं रखिया विया आहिनि, उन्हनि जे साम्हूं उन्हनि सां मुसविदो शेयर कयो वियो आहे ऐं उन्हनि पंहिंजो मुसविदो बि ॾिनो आहे त अॼु कामरान मुर्तज़ा साहब ऐं मुर्तज़ा वहाब साहब उन्हनि ॿिन्ही प्रेस सां ॻाल्हायो, अवाम खे ॿुधायो त इन मीटिंग्स में छा पियो हले। नाज़रीन, तव्हां ॿुधो त कामरान मुर्तज़ा साहब जेका ॻाल्हि कई उन मां इहो साफ़ ज़ाहिर थी वियो त पीपल्स पार्टी कई हद ताईं ऐं ऑन मोस्ट ऑफ द पॉइंट्स JUIF खे, मौलाना फज़लुर रहमान साहब जी पार्टीअ खे आइनी तरमीम ऐं आइनी अदालत जे लाइ क़ाइल करण में कामयाबु नज़र अचे पई। ऐं जेको डिफरेंस आहे मेनली हिन वक़्तु ॿिन्ही जी पोज़ीशन्स में, उहो सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु हिकिड़े पॉइंट जो आहे त JUIF चाहे थी त आइनी जेको आहे बेंच ठाही वञे ऐं ॿिए पासे बिलावल भुट्टो ज़रदारी साहब ऐं जेका पीपल्स पार्टी आहे उन सां गॾोगॾु जेका हुकूमत आहे हिन वक़्त जी मुस्लिम लीग नून जी, उहे इहो चाहिनि था त आइनी अदालत खे टोटली सेपरेट कयो वञे। ऑब्वियसली ॿिन्ही पार्टियुनि जा, ॿिन्ही धुरियुनि जा पंहिंजा पंहिंजा मौक़िफ़ आहिनि, पर इन्हनि मौक़िफ़नि ते अञा हू ॻाल्हाईंदा, डिस्कशन कंदा, कमेटियुनि में वेंदियूं ॻाल्हियूं त लॻे ईअं थो त शयूं बहितरी ॾांहुं वेंदियूं ऐं हाणे जेको डिस्टेंस आहे ऐं ॿिन्ही पार्टियुनि जे मौक़िफ़ जे दरमियान उहो तमामु थोरो रहिजी वियो आहे। ॾिसो त मुर्तज़ा वहाब साहब जेके बिलावल भुट्टो ज़रदारी साहब जा स्पोक्स पर्सन आहिनि, मुर्तज़ा वहाब साहब खे पंहिंजो स्पोक्स पर्सन चूज़ कयो ऐं सॼी जॾहिं हू हीअ कैंपेन हलाए रहिया हुआ आइनी तरमीम जे हवाले सां ऐं आइनी अदालत जे हवाले सां, त मुर्तज़ा वहाब साहब जहिड़ो कामयाबु माण्हू, बैरिस्टर ऐं लॉ एक्सपर्ट, उन्हनि जो एज़ उन्हनि जो एडवाइज़र, उन्हनि सां गॾु गॾु एज़ उन्हनि जो स्पोक्स पर्सन हुजणु तमामु ज़रूरी हो। त मुर्तज़ा वहाब जे हवाले सां त इहा ॻाल्हि थी। हाणे पाण थोरो ॿ क़दम अॻिते हलंदासीं
आऊं चाहींदुसि त असां SCO जे हवाले सां थोरो ॻाल्हायूं। शंघाई ताउन तंज़ीम जंहिंखे हिन ख़िते जी जीअं वेस्ट जी जेको आहे चयो थो वञे त नेटो आहे, अहिड़े तरीक़े सां ई हिन साइड जी पाकिस्तान, रशिया, चाइना, इंडिया, इहे सभु ममालिक इन में शामिल आहिनि। त SCO जी तमामु वॾी इम्पोर्टेंस आहे ऐं हिन खे नेटो सां तशबीह ॾिनी वेंदी आहे त नेटो वांगुरु ई ग्रुप आहे ऐं एतिरो ताक़तवर थी उभरी सघे थो। त हिकु अहिड़े ग्रुप जो पाकिस्तान में हिकिड़ो कॉन्फ्रेंस आहे जंहिंमें दुनिया जा वॾा वॾा रहनुमा अचनि पिया, वर्ल्ड लीडर्स अचनि पिया। ऐं तव्हांखे ख़बर आहे त असांजे जेको भर पासे वारो मुल्क आहे, जेके असां दुश्मन मुल्क बि करे छॾींदा आहियूं, इंडिया, उहो बि हिन कॉन्फ्रेंस में शामिलु थियण लाइ अचे पियो। उन्हनि जो वज़ीर ख़ारजा अचे पियो। त अहिड़े मौक़े ते तहरीक इंसाफ़ 15 तारीख़ ते जंहिं ॾींहुं उनजी इनॉग्रेशन आहे उन कॉन्फ्रेंस जी, उन ॾींहुं तहरीक इंसाफ़ डी चौक ते हिकु ॿिए धरने जो, हिकु ॿिए एहतजाज जो ऐलान कयो आहे। तव्हांखे नाज़रीन ख़बर आहे त गुज़िश्ता हफ़्ते जेको तहरीक इंसाफ़ एहतजाज कयो हो, जंहिं तरीक़े सां प्रोटेस्ट कयो हो ऐं सरकारी मशीनरी खे इस्तेमालु करे KPK मां माण्हू आंदा विया हुआ, गाॾियूं आंदियूं वियूं हुयूं, वॾी वॾी मशीनरी आंदी वई हुई, उन सूरत हाल में हींअर जेको 15 तारीख़ ते SCO जो इजलास आहे, उन जी इनॉग्रेशन वारे ॾींहं ते इहो जेका कॉल आहे, इन खे सभु माण्हू ॾाढो क्रिटिसाइज़ कनि पिया, चाहे उहे कंहिं लीगल फ्रेटर्निटी सां हुजनि, चाहे सिविल सोसाइटी जा माण्हू हुजनि, चाहे इवन ऑपोज़िशन जा हुजनि। इवन मौलाना साहब इहो सजेस्ट कयो तहरीक इंसाफ़ खे त तव्हां पंहिंजे प्रोटेस्ट खे अॻियां खणी वञो। SCO जे राह में कंहिं बि क़िस्म जी का रुकावट न ठाहियो, छाकाणि त SCO पूरे पाकिस्तान जो आहे, कंहिं हुकूमती जमात जो न आहे। पाकिस्तान असां सभिनी जो आहे, सभिनी सियासी पार्टियुनि जो आहे, सॼी अवाम जो आहे, कंहिं स्पेसिफिक पार्टीअ जो न आहे। ऐं ही इंटरनेशनल अरीना में असांजे रिलेशन्स खे वधीक डैमेज कंदो, मामलात खे ख़राबु कंदो। अॻु में पाकिस्तान जी स्टैंडिंग का ॾाढी सुठी न आहे, पाकिस्तान जे पासपोर्ट जी का एॾी वैल्यू न आहे, पर जेकॾहिं असांजा कारनामा इहे हूंदा त जॾहिं असांजे फॉरेन डिग्निटरीज़ जॾहिं पाकिस्तान में अचनि ऐं असां उन्हनि जे हूंदे मुल्क में जेको आहे अमन अमान जी सूरत हाल खे ख़राबु कयूं ऐं अमन अमान जी सूरत हाल खे कंट्रोल न करे सघूं, त मुल्क जो वधीक बदनामी थींदी ऐं मुल्क जा हालात वधीक ख़राबु थींदा। वैसे त तहरीक इंसाफ़ जे हवाले सां कई माण्हुनि खे सिंपैथीज़ आहिनि ऐं चयो पियो वञे त तहरीक इंसाफ़ खे एहतजाज जी इजाज़त ॾिनी वञे, पर हिन सूरत हाल में जेको हीउ वक़्तु आहे, हीउ वक़्तु उहो न आहे जो तहरीक इंसाफ़ खे एहतजाज जी इजाज़त ॾेई सघिजे। तव्हां ख्वाजा आसिफ़ साहब ॾिसो त छा था चवनि, केतिरी सख़्तीअ सां मुस्लिम लीग नून जेका आहे इन्हनि सां निबरण जे लाइ तयारु आहे। ऐं हिन वक़्तु जेके मोहसिन नक़वी साहब आहिनि उहे बि ॾाढा एग्रेसिव आहिनि ऐं ख्वाजा आसिफ़ साहब इन्हनि छा ॻाल्हि कई उहो ॾिसो। ऐसे मौके पे जब 12-14 मुल्कों के वज़राए आज़म सरबराह जो हैं वो यहाँ पे आए होंगे, उसको सैबोटाज करने के लिए, पाकिस्तान को सारी दुनिया के सामने शर्मिंदा करने के लिए ये उसका सामान कर रहे हैं। अदालतों को ये नजर नहीं आ रहा है ये क्या कर रहा है वफाकी हुकूमत के साथ। नाज़रीन, ख्वाजा आसिफ़ साहब जी तव्हां ॻाल्हि ॿुधी। हिन वक़्तु जेका हुकूमत आहे उहा कंहिं बि तरीक़े सां हुकूमत, इदारा ऐं ऑब्वियसली स्टैब्लिशमेंट, असांजे मुल्क जो ताक़तवर हल्का, उहे कंहिं बि तरीक़े सां SCO ते कंहिं बि क़िस्म जी का बि जेका बदनज़मी नथा चाहिनि। फ़ौज खे तइनात ऑब्वियसली तव्हांखे ख़बर आहे त कयो वियो आहे त हिकु अहिड़ी सूरत हाल में तहरीक इंसाफ़ खे रिस्पॉन्सिबल सिटीज़न, रिस्पॉन्सिबल पॉलिटिकल पार्टी जे तौर ते पंहिंजे जेका प्रोटेस्ट्स आहिनि उन्हनि खे डिले करणु खपे ऐं इस्लामाबाद में एटलीस्ट जेको आहे इन्हनि प्रोटेस्ट खे न करणु खपे। बहरहाल ॾिसूं त तहरीक इंसाफ़ छा फ़ैसिलो थी करे, पर बहितर इहो ई आहे त मुल्क जे वसीतर मफ़ाद में हू इन्हनि प्रोटेस्ट खे डिले करे ऐं अॻियां खणी वञे। नाज़रीन, असां ॿी हिकिड़ी तव्हांखे अपडेट ॾियां त IMF जे तरफ़ां पाकिस्तान खे हिकिड़ी ॿी जेका सख़्ती कई पई वञे त पाकिस्तान खे जा जेके टैक्स टारगेट्स हुआ पाकिस्तान हिन क्वार्टर में न मीट करे सघियो आहे। ऐं पाकिस्तान में हुननि चयो आहे त जेका पाकिस्तान में करप्शन आहे उन करप्शन जे रोकण जे लाइ पाकिस्तान इक़दामात वठे ऐं जेके सरकारी मुलाज़मीन आहिनि, जेके सरकारी तौर ते कमु कनि था, जेके बि ऑफिसर, तव्हांखे ख़बर आहे त पूरे मुल्क में करप्शन जो बाज़ार गरम आहे।
ऐं जेकॾहिं मुल्क में एतिरी घणी करप्शन हूंदी त को बि इन्वेस्टर, को बिज़नेसमैन, को माण्हू जेको आहे ओड़े तरीक़े सां स्मूथली कमु न करे सघंदो। त बहरहाल चवण जो मक़सदु इहो आहे त IMF चवे थी त जेके सरकारी मुलाज़मीन आहिनि उन्हनि जा जेके एसेट्स आहिनि, एसेट्स सां मुराद इहो आहे त जेका उन्हनि जी प्रॉपर्टी आहे, जेके उन्हनि वटि असासा आहिनि, उन्हनि जो रिकॉर्ड जेको आहे उहो हुजणु घुरिजे ऐं उन्हनि में कहिड़े तरीक़े सां इज़ाफ़ो थिए पियो उहो ॾिसणु घुरिजे हुकूमत खे, उनजो रिकॉर्ड प्रॉपरली गवर्नमेंट मेंटेन करे। उन सां गॾोगॾु जेके पार्लियामेंटेरियंस आहिनि उन्हनि जे असासनि खे पब्लिक करण जी ज़रूरत आहे ऐं ॾिसण जी ज़रूरत आहे त कहिड़े तरीक़े सां उन्हनि में बि इज़ाफ़ो पियो थिए ऐं कीअं पियो थिए, उन्हनि जे सोर्स ऑफ इनकम्स कहिड़ा कहिड़ा आहिनि ऐं छा वाक़ई में उन्हनि सोर्सिस ऑफ इनकम्स सां हुननि जा जेके एसेट्स आहिनि उन्हनि में इज़ाफ़ो थिए पियो ऐं छा उहे लीगल आहिनि। त IMF इहे सभु डिमांड्स रखियूं आहिनि ऐं तमामु जाइज़ डिमांड्स आहिनि ऐं राइटफुल आहे IMF त करप्शन जेको आहे कंहिं बि क़िस्म जी उहा मुल्क में टॉलरेट बिल्कुलु न करणु खपे ऐं कंहिं बि तरीक़े सां केर बि हुजे, चाहे को सियासतदान हुजे, चाहे को सरकारी मुलाज़िम हुजे या केर बि हुजे, कंहिंखे बि करप्शन जी इजाज़त न ॾियणु खपे। नाज़रीन, हिन वक़्तु ब्रेक जो वक़्तु थियो आहे, ब्रेक वठो। ब्रेक खां पोइ इन्हनि सॼनि मामलनि ते असां सां गॾु ब्रिगेडियर फारूक हमीद साहब गॾु हूंदा। उन्हनि सां इन हवाले सां ॻाल्हाईंदासीं त नेब जे हवाले सां IMF जेके ॻाल्हियूं चयूं आहिनि, करप्शन खे जेको काउंटर करण लाइ जेके ॻाल्हियूं चयूं आहिनि, छो जो हू नेब में बि रही चुका आहिनि। उनजे अलावा जेका मुल्क जी सिक्योरिटी सूरत हाल आहे ऐं SCO जो जेको इजलास आहे उनजे दौरान जेके तरीक़े इंसाफ़ प्रोटेस्ट करे पई, उन सां छा हालात पैदा थींदा, उन्हनि सभिनी मामलनि ते ॻाल्हाईंदासीं। हिन वक़्तु ब्रेक जो वक़्तु, ब्रेक वठो, ब्रेक खां पोइ कंटिन्यू कंदासीं। वेलकम बैक नाज़रीन, हमारे साथ इस वक्त ब्रिगेडियर फारूक हमीद साहब मौजूद हैं। उनसे जानते हैं कि जो ब्रेक से पहले हम मामलात के ऊपर डिस्कस कर रहे थे, तहरीक इंसाफ के प्रोटेस्ट के हवाले से, SCO इजलास के हवाले से, और जो IMF ने नेब के हवाले से बातें की हैं, उसको मज़ीद स्ट्रेंथन करने के हवाले से जो डिमांड सामने रखी हैं उनके हवाले से भी उनसे बात करेंगे। ब्रिगेडियर फारूक हमीद साहब, वेलकम टू अवर शो। सबसे पहले सर मैं आपसे ये जानना चाहूँगा कि इस वक्त मुल्क में आपको पता है कि 15 तारीख से SCO इजलास की शुरुआत होने वाली है, इनाग्रेशन है 15 तारीख को, और उसी दिन तहरीक इंसाफ ने D चौक पे प्रोटेस्ट की कॉल दी है और वो किसी तौर के ऊपर अपने प्रोटेस्ट को डिले करने के लिए तैयार नहीं है। तो इस पूरी सूरत हाल में जो पाकिस्तान का इमेज है वो कितना डैमेज होगा अगर ये प्रोटेस्ट की कॉल वापस नहीं ली जाती, और पूरे इंटरनेशनल अरीना में पाकिस्तान का क्या मैसेज जाएगा? बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया। देखिए, पहली बात तो ये है कि इन प्रिंसिपल तो बिल्कुल ये प्रोटेस्ट बनता नहीं है, खासकर इन दिनों में जबकि पाकिस्तान के इंटरनेशनल इमेज, पाकिस्तान के इंटरनेशनल लेवल पे वकार, गुड नेम, ये सारा इन्वॉल्व है। SCO का समिट कोई छोटी समिट जो है कोई छोटी इवेंट नहीं है। कितने ममालिक के प्राइम मिनिस्टर जो हैं वो आ रहे हैं। 4 न्यूक्लियर पावर्स हैं, इंडिया, पाकिस्तान, रशिया और चाइना, और उसके बाद सेंट्रल एशियन रिपब्लिक्स के काफ़ी जो टॉप डिग्निटरीज हैं, हेड्स ऑफ स्टेट्स हैं, उनकी अपने साथ सपोर्टिंग डेलीगेशंस हैं जो आ रहे हैं 2 दिन के लिए। तो ये बिल्कुल एक माइलस्टोन और एक, मैं समझता हूँ, बड़ा इम्पोर्टेंट इवेंट है फ्रॉम द पॉइंट ऑफ व्यू पे हम, क्योंकि शंघाई कोऑपरेशन ऑर्गेनाइजेशन के हम फुल टाइम मेंबर हैं, तो लिहाजा इकोनॉमिक कोऑपरेशन हो गया, सिक्योरिटी कोऑपरेशन हो गया, रीजनल कोऑपरेशन के और मामला, स्मगलिंग, ट्रेड, एनर्जी, बड़े इसमें एंटी टेररिज्म कोऑपरेशन, बहुत कुछ इन्वॉल्व है इसमें। तो लिहाजा पाकिस्तान के लिए बहुत इंपॉर्टेंट है। अब बात यह है कि अगर PTI ने जो 15 अक्टूबर का ऐलान किया, इन प्रिंसिपल नहीं करना चाहिए, और बिल्कुल ये ऐसे हालात में सबको एक यूनाइटेड होके पाकिस्तान की ग्रेटर कॉज के लिए सबको यूनाइट होना चाहिए, और तमाम पॉलिटिकल पार्टीज, चाहे आपकी जो भी आपके सियासी इख्तलाफात हों, जो भी आपकी सियासी दुश्मनियां भी हों, तो फिर भी चंद दिनों के लिए उसको रोक लेना चाहिए। दे शुड बी पुट ऑन होल्ड फॉर अ फ्यू डेज। ठीक है, जब ये समिट खत्म हो जाए तो आप फिर 17-18 को मूड बने, आप फिर ऐलान कर दें, आप इस्लामाबाद पे
جو آپ پروٹیسٹ کرنا چاہتے ہیں, دھرنا دینا چاہتے ہیں وغیرہ وغیرہ. لیکن بات میں یہ کہنا چاہ رہا ہوں کہ یہ اس معاملے کو ریزالو ہونا چاہیے, بجائے یہ کہ وہ اپنا دھمکیاں دیں اور پورا سوشل میڈیا پہ اور اپنے لوگوں کو کہیں کہ تیاری کریں. اور پھر آپ کو پتہ ہے اسلام آباد اس وقت پورا فوج کے کنٹرول میں ہے, رینجرز ہیں, ایف سی والے ہیں, پولیس والے ہیں, اور ایک ایک انچ جو ہے, ایک ایک چپا جس کو کہتے ہیں نا اسلام آباد کا اور اس کے ارد گرد کے جو ایریاز ہیں, وہ اس وقت سیکیورٹی ایجنسیز, انٹیلیجنس ایجنسیز, سول ملٹری سارے وہ ان کے کنٹرول میں ہیں. بیکاز ایونٹ ایسا ہے کہ آپ چانس نہیں لے سکتے ہیں. دیکھیں نا پاکستان کی عزت کا اور وقار کا معاملہ جس میں نے پہلے کہا, تو پی ٹی آئی کو چاہیے کہ یا تو وہ اس کو موخر کر دیں 18 کے بعد لے جائیں, یا دوسرا یہ ہے کہ حکومت جو دیکھیں ابھی 3 دن پہلے انٹیریئر منسٹر گئے ہیں پشاور اور سی ایم کے پی کے ساتھ سی ایم ہاؤس میں بیٹھ کے منظور پشتین اور ان کے لوگ جن کو ہم نے بین کیا ایز اے پولیٹیکل پارٹی یا ایز اے موومنٹ جو بھی ان کا ہے, ان کے ساتھ مذاکرات ہوئے ہیں, اور پھر ایک لاہ عمل بنایا گیا کہ کیسے پرامن طریقے سے پشتون یہ جو قبائلی جرگہ ہے یہ کیسے اس کو منعقد کیا جائے گا, جس میں کوئی پاکستان کے خلاف نعرے نہیں ہوں گے, فوج کے خلاف نعرے نہیں ہوں گے, اور پرو افغانستان یا پرو پشتونستان اس قسم کی وہاں نیریٹو جو ہے وہ نہیں بولے جائے. تو دیکھیں نا آفٹر آل انٹیریئر منسٹر بیٹھے ہیں, تو پھر آپس میں بات چیت کا کے ذریعے ایک راستہ نکالا گیا. انگریزی میں کہتے ہیں ایمیکل وے, ایک خوش اسلوبی سے ایک مسئلے کو حل کرنا. یہاں پہ بھی میں سمجھتا ہوں انٹیریئر منسٹر صاحب جو ہیں جن کے پاس اس وقت پوری طاقت ہے اور پوری نمائندگی ہے as far as the federal government is concerned, ان کے یہ پرویو میں آتا ہے, ان کی ڈومین میں ہے کہ بھائی وہ جا کے پی ٹی آئی والوں سے بات کریں, ان کی پی ٹی آئی کی پولیٹیکل لیڈرشپ سے کہ کیا مسئلہ کیا ہے, کیا ایسی بات ہو سکتی ہے جو کہ ہم مل بیٹھ کے آفٹر آل وہ جو کانسٹیٹیوشنل امینڈمنٹس والی جو پبلک پارلیمنٹری کمیٹی ہے اس میں بھی پی ٹی آئی بیٹھی ہوئی, سارے بیٹھے ہوئے, وہاں وہ بیٹھ سکتے ہیں. یہاں جا کے ایک جب پاکستان کی عزت کا معاملہ بھائی اس سے بیٹھ کے بات کریں کہ جناب کہاں پہ آپ کو بڑی پرابلم ہو رہی ہے, وی کین ہیلپ یو آؤٹ, تاکہ یہ معاملہ جو ہے فار دا ٹائم بینگ تو جو ہے اس کو کول ڈاؤن کیا جائے. اور وہ یہی ہے جو کل میں سن رہا تھا ان کو, کیا ان کا نام ہے جی, اپنا عمر ایوب صاحب, کہ جناب ہماری پولیٹیکل جو لیڈرشپ ہے اور جو پولیٹیکل کمیٹی ہے پی ٹی آئی کی وہ ہو گئے, یا ان کے لائر ہو گئے, یا ان کی ایک بہن ہے اپنا علیمہ خان صاحب, عمران خان کی, اور جو ملنا چاہ رہے ہیں عمران خان کو, پھر سوشل میڈیا پہ خبریں چل رہی ہے کہ جی ان کی طبیعت ٹھیک نہیں ہے وغیرہ, شکوک و شبہات کریٹ ہو رہے ہیں. تو اس لیے وہ لوگ بھی, وہ پولیٹیکل پارٹی جو ہے وہ ظاہری بات ہے ان کا ایک بڑا اپسیٹ اسٹیٹ آف مائنڈ ہے, اور وہ اسی سمٹ کے موڈ میں نہیں ہے جس سے کہ روایتی طور پر ہونا چاہیے کہ تمام لوگ اکٹھے ہو جائیں ایسے وقت پہ, اپنے اختلافات کو بھول جائیں. تو ان سے بات کریں کہ جناب, تو اس کے ان کی کسی کی ملاقات کرا دیں بھائی, ان کی سسٹر کی ملاقات کرا دیں, یا ان کے کوئی لائر سے ملاقات کرا دیں. آفٹر آل 6 دن پہلے تک تو لائرز بھی مل رہے تھے, سارے مل رہے تھے, اور ایک معاملہ چل رہا تھا آگے. تو لہٰذا میں سمجھتا ہے اس کو ایک خوش خوبی سے اس کو ریزالو کرنا چاہیے آج اور کل. یہ بالکل جس کو کہتے ہیں کہ آفٹر آل, پھر دوسری بات یہ ہے کہ جناب پی ایم ایل این گورنمنٹ کے جو پولیٹیکل ہے اپنا ایڈوائزر ہیں رانا ثناء اللہ صاحب ہو گئے اور لوگ ہو گئے, بھائی آپ لوگ کس لیے آپ پولیٹیکل ایڈوائزر ہیں جب ایسے وقت آتا ہے جب ایک پولیٹیکل کو ڈیڈ لاک کریٹ ہو جائے, آپ کا کام ہے کہ آپ بیچ میں آئیں اور اس میں معاملے کو ریزالو کریں تو پاکستان کے انٹرسٹ میں. تو میں سمجھتا ہوں کہ اس کا یہی ایک حل ہے. اگر یہ پشاور میں 3 دن پہلے انہوں نے حل نکالا ہے تو یہاں کیوں نہیں حل نکال سکتے؟ یہ تو بہت گریٹر کاز ہے ایس سی او سمٹ کا اپنا اچھے طریقے سے اس کو مکمل کرنا. سو اس کا یہی ایک حل ہے. اور دوسری بات یہ ہے کہ اگر یہ نہیں ہوتا ہے اور پی ٹی آئی بضد ہے اور وہ پھر آتی ہے, ان کے لوگ آتے ہیں, ویسے مجھے تو جو میں صورتحال دیکھ رہا ہوں کہ پچھلے ہفتے جو 3 دن انہوں نے یہ ڈی چوک پہ دھرنا دینے کی کوشش کی ہے, جس طرح ان کے تصادم ہوا لا انفورسمنٹ ایجنسیز کے ساتھ, شکر ہے ان کا فوج کے ساتھ تصادم نہیں ہوا, وہ تو بالکل آمنے سامنے آ گئے تھے بلو ایریا میں, اور بڑے میں سمجھتا ہوں بڑے تحمل مزاجی کا مظاہرہ کیا گیا فوج کی طرف سے اور پی ٹی آئی کی طرف سے. جو ان کے ورکر تھے زیادہ تر تو آپ کو پتا ہے وہ کے پی سے آئے تھے, کچھ لوکل لوگ بھی تھے, تو وہ معاملہ بچا وہاں پہ ہو گیا. پھر اس کے بعد رفع دفع معاملہ سی ایم کے پی, وہ کے پی ہاؤس اور پھر بیک ٹو پشاور. تو کہنے کا میرا مطلب یہ ہے کہ اگر وہ اس دفعہ تو میرا نہیں خیال ہے کہ یہاں تک بھی
फौज उनको आने देगी, तो आर्टिकल 245 के तहत फौज को आईनी एक जिम्मेदारी दी गई है कि उन्होंने पूरे इलाके का कंट्रोल संभाला हुआ है, और तमाम जो बड़ी तनसीबात हैं डी चौक के इर्द गिर्द कॉन्स्टिट्यूशन एवेन्यू पे, वो उनकी सिक्योरिटी की जिम्मेदारी बिल्कुल फौज के ऊपर है, प्राइमरी जिम्मेदारी तो उनकी है। और फिर बाद में आते हैं उनके सपोर्ट में पुलिस वाले, रेंजर्स और ये बाकी जो लॉ एनफोर्समेंट एजेंसीज हैं। तो ये मुझे डर है कि अगर ये एक तो मुझे आई एम श्योर कि फौज जो है वो उनको बिल्कुल इस्लामाबाद में दाखिल नहीं होने देगी, और मुझे लग भी रहा है कि इस वक्त वो उनका इतना कोई जिसको कहते हैं ना वो जोश और वो चीज भी नहीं है, क्योंकि अभी 4 दिन पहले तो इतने उनके लोग निकले हैं कि वो फिर दोबारा निकले वहां पे इतने बड़े पैमाने पर गाड़ियां हों और लोग हों, और जनाब डंडे सोटे लेके फिर वो इस्लामाबाद के गेट्स पे आके एंट्री पॉइंट पे खड़े हो जाएं। मुझे उस तरह की सूरत हाल होती हुई नजर नहीं आ रही है। अगर हो भी जाएगी, थोड़ी तादाद में कुछ लोग होंगे, लेकिन फिर उसमें तसादुम का, कन्फ्रंटेशन का मुझे डर है, जो कि गुड नहीं है हमारे इमेज के लिए। क्योंकि देखें ना, 14 तारीख से यानी कि पीर से ये लोग आने, जितने फॉरेन डेलीगेशन हैं ये एक एक करके आने शुरू हो जाएंगे, तो तमाम उनके इंतजाम एयरपोर्ट पे, सिक्योरिटी पे, उनकी रिसेप्शन, उनको फिर गाइड करना, उनको एस्कॉर्ट करना, उनकी जहाँ जहाँ उनकी ठहराव है, उनकी रहाइश होगी, 2 रातें उन्होंने रहना, तो उसके बाद वेन्यू जो है उसकी सिक्योरिटी, वहाँ पे एडमिनिस्ट्रेटिव इंतजाम, इंटेलिजेंस वालों का अपना एक रोल होता है ऐसे मौके पे, एक एक कदम वो बंदे को वो नोट कर रहे हैं। एक किस्म का चले कर्फ्यू तो नहीं है, लेकिन कर्फ्यू नुमा सूरत हाल होती है उस इलाके में जहाँ पे ऐसा समिट हो रहा हो, बिकॉज कोई भी यू कैन नॉट टेक अ चांस, आप ऐसे इवेंट पे चांस किसी किस्म का नहीं ले सकते। तो लिहाजा मैं फिर ये कहूंगा कि ओनस इस वक्त हुकूमत पे है, उन्होंने तो कॉल दे दिए, अब हुकूमत जो है अपनी पॉलिटिकल वो क्या उसको बोलते हैं एक्यूमन, अपना पॉलिटिकल जो है विरासत, वो बसीरत जो है वो शो करे, अपना विजन शो करे और मामले को रिजॉल्व करे। ठीक है सर एससीओ के हवाले से एक और पॉइंट आपसे डिस्कस करना चाहूँगा कि अफगानिस्तान एससीओ का ऑब्जर्वर मुल्क है, लेकिन इस बार अफगानिस्तान को दावत नहीं दी गई शमूलियत इख्तियार करने की या अटेंड करने की कॉन्फ्रेंस को, जबकि हम एक तरफ देखते हैं कि पाकिस्तान के साथ भी ओवरऑल अफगानिस्तान के ताल्लुकात अप्स एंड डाउन्स में रहते हैं, लेकिन खबर ये आ रही है कि पाकिस्तान ने मुखालफत इसकी नहीं की। दूसरी तरफ चाइना है, रशिया है, सेंट्रल एशियन रिपब्लिक्स हैं, तो इसमें तो कहीं से भी सर नज़र नहीं आ रहा कि उनकी जो शमूलियत है उसको किसी ने अपोज किया होगा। तो अगर उनको नहीं इनवाइट किया गया तो ये उनके लिए एक सुबकी है अफगानिस्तान के लिए, आप कैसे देखते हैं इसको? बिल्कुल, अफगानिस्तान जो है उनका आजकल पाकिस्तान के साथ अफगान तालिबान गवर्नमेंट के बड़े स्ट्रेंड और बड़े टेंस रिलेशंस हैं, और बिल्कुल मैं कल भी ये भी देख रहा था कि जो पाकिस्तान अफगानिस्तान के दरमियान जो ट्रेड है, ट्रांजिट ट्रेड, वो कोई 84% जो है वो ट्रेड जो है वो कम हुई है। तो लिहाजा बहुत ही मैं समझता हूँ कि हालात बिल्कुल ठीक नहीं है, बॉर्डर पे क्लैशेस हो रहे हैं, वहां से दहशतगर्द जो है वो उनको वो सहूलतकारी कर रहे हैं पाकिस्तान में आने के लिए। केपी में और बलूचिस्तान में आप देखें हर दूसरे तीसरे दिन कोई ना कोई हमला होता है, सिविल और फौजी जवान जो हैं वो शहीद भी होते हैं, हम उनको भी मारते हैं, उनको भी पकड़ते हैं। तो अफगानिस्तान को ना इन्वाइट करना मैं समझता हूँ ये बिल्कुल ठीक है, इन द सेंस कि अफगानिस्तान इस वक्त खुद अपने आप को आइसोलेट करवा रहा है। उनकी जो हरकतें हैं वो एज अ नेबर उनको जेब नहीं देती हैं। इंटरनेशनल जो डिप्लोमेसी है, इंटरनेशनल लेवल पे नेबर्स का जो आपस में एक रिस्पेक्ट होता है, डिफरेंसेस जो भी हों, लेकिन अफगानिस्तान हमने इनके लिए क्या कुछ नहीं किया। मैं एहसान फरामोश लोग हैं कि वो उन्होंने पाकिस्तान की तरफ से ऐसा जारहाना रवैया जो है और जो है अनफ्रेंडली होस्टाइल रवैया जो है वो रखा हुआ है। और बिल्कुल ठीक है, अगर वो उनको नहीं बुलाया गया तो नहीं बुलाया गया, फिर दे डोंट डिजर्व इट आल्सो। तो लिहाजा अफगानिस्तान अगर नहीं आया इस समिट में तो मैं समझता हूँ गुड रिडन्स एंड गुड फॉर अस एंड गुड फॉर द एससीओ। अच्छा सर, एक और चीज़ है कि आप नेब में भी सर्व कर चुके हैं और आपकी चीज़ों के ऊपर ग्रिप है। IMF की जानिब से पाकिस्तान में करप्शन के हवाले से अभी स्ट्रेट एक बयान आया है कि पाकिस्तान को अपने मुल्क में करप्शन के ऊपर बहुत ज़्यादा कंट्रोल करना चाहिए और नेब को मज़ीद स्ट्रेंथन करने के हवाले से जो है IMF ने ज़ोर भरा है। तो आपको लगता है कि इस वक्त जो IMF कह रहा है कि सरकारी मुलाजमीन के
اثاثوں کی بھی چھانبین کروائیں, ان کو پبلک کریں, وہ اویلیبل ہو. اس کے ساتھ ساتھ ممبر نیشنل اسمبلی یا پروونشل اسمبلی, ان کے اثاثوں کی بھی جو ہے ڈیٹیلز عوام کے سامنے ہونی چاہیے. ان کو بھی جو ہے دائرہ کار نیب کا وسیع کر کے اور اس کے اندر لا کر ان کی انکوائریز بھی ہونی چاہیے. تو پاکستان میں جہاں پہ کرپشن بہت زیادہ ہے, چاہے وہ سرکاری ملازمین ہوں, چاہے ممبر اسمبلیز ہوں, چاہے منسٹریز ہوں, ہم نے دیکھا ہے کہ سب کے اوپر الزامات لگتے رہیں, کچھ لوگوں کو سزائیں بھی ہوتی ہیں لیکن اس کی تعداد بہت کم ہے. تو اس طرح کی آئی ایم ایف کی ڈیمانڈ کیا پاکستان پوری کر پائے گا؟ دیکھیں جی, میں نے تو آج بڑے تنزین انداز میں نے ایک پوسٹ کی ہے ایکس کے اوپر, جس میں نے کہا بھائی آئی ایم ایف خدارا آپ ہمارے کرپٹ نظام میں آپ انٹرفیئر نہ کر رہے, ہم تو وی آر گاٹ یوز ٹو دس کرپٹ وے آف لائف, اور کرپشن ہماری وے آف لائف بن گیا ہے. ہم تو کرپٹ اشرافیہ کے ساتھ رہنے میں اب ہمیں کوئی ایسا پرابلم نہیں ہے, ہم تو ان کو بہت پسند کرتے ہیں. یہ تنزیہ انداز میں نے آج ایکس کے اوپر ٹویٹ کی تھی. دیکھیں جی, بات بڑی کلیئر ہے, پاکستان میں احتساب کا پروسیس ختم ہو گیا ہے. وہ آئی ایم ایف ان پرنسپل وہ ٹھیک بات کر رہے ہیں. بھاگ کے ہم کیوں جاتے ہیں آئی ایم ایف کے پاس ہر 2-3 سال کے بعد؟ اس میں ایک بہت بڑا ایلیمنٹ ہے کہ جو اربوں خربوں پبلک منی, جو ٹیکس پیئر کا پیسہ ہے جو ضائع ہوتا ہے کرپشن میں, منی لانڈرنگ میں, میگا اسکیم ہوتے ہیں, ٹیکس ایویژن, اور یہ تمام کرپشن کا بھی یہ بھی ایک طریقہ ہے. تو وہ تو اب پاکستان میں تو سپریم کورٹ کی بڑی مہربانی ہے, اور محترم چیف جسٹس صاحب اب یہ جو جا رہے ہیں, ریٹائر ہو رہے ہیں, ان کا میں شکریہ ادا کرتا ہوں کہ انہوں نے جانب سے پاکستان کی کرپٹ اشرافیہ کو ایک بہت جاتے ہوئے تحفہ دیا ہے کہ 50 کروڑ کے نیچے اگر آپ کو غبن کرتے ہیں, یہ پیسہ کھا جاتے ہیں, سرکاری پیسہ وغیرہ وغیرہ, تو جناب یہ نیب کا کیس ہی نہیں ہے. تو مجھے یہ بتائیں کہ پاکستان میں احتساب, اور پھر آپ وہ گورنمنٹ سروس کی بات کر رہے ہیں, وہ تو اس میں بھی بڑا کلیئر ہو گیا کہ کسی گورنمنٹ کے سرونٹ کے خلاف کوئی نیب کارروائی نہیں کرے گا. پہلے وہ اسٹیبلشمنٹ ڈویژن کو وہ بھیجیں گے کسی کے بارے میں, پھر اسٹیبلشمنٹ ڈویژن اس کو دیکھے گا, اچھا جی بیوروکریٹ نے یہ گڑبڑ کی ہے, یہ کرپشن کی ہے, اور پھر اس کو پبلک بھی نہیں کیا جائے گا. اور اگر انکوائری ہوتی بھی ہے اٹ ول ناٹ بی میڈ پبلک, کیونکہ پھر بیوروکریٹس جو ناراض ہوتے ہیں. ٹھیک ہے نا جی. اور اسی طرح آپ نے دیکھا نہیں ہے کہ وہ جو ہمارے اسپیکر قومی اسمبلی ہیں, اب ان کو میرا خیال ہے, میں نے خبر پڑھی تھی کہ چیئرمین نیب ملے یا ٹاپ لوگ ملے, اور وہاں پہ بھی یہ فیصلہ ہوا ہے کہ کوئی پبلک آفس ہولڈر, ایم این اے ہو, کوئی ایم پی ہو وغیرہ والی یہ لوگ جو ہوں پبلک آفس ہولڈر, اگر یہ کسی کرپشن میں انوالوڈ ہیں تو ان کے خلاف کارروائی نہیں ہوگی. پہلے اسپیکر کو مطلع کیا جائے گا, اسپیکر صاحب خود کارروائی دیکھیں گے, پھر اس کے بعد جو ہوتا ہے. لیکن سر کیا آئی ایم ایف مجبور کر سکتا ہے حکومت کو اس کے اوپر قانون سازی کرنے کے حوالے سے؟ کیونکہ آئی ایم ایف نے قانون سازی کا بھی کہا ہے کہ جو ہے پارلیمان سے قانون سازی کروائی جائے اس معاملے کے اوپر. دیکھیں جی, میں آپ کے پروگرام کے توسط سے آئی ایم ایف کو اپیل کروں گا. اس وقت صورتحال یہ کہ آئی ایم ایف کا ٹوٹل کنٹرول ہے پاکستان کے اوپر. 40 بڑی انہوں نے ڈیمانڈز دی ہیں. یہ 7 ارب ایسے نہیں ملے ہیں, انہوں نے ہماری ناک کی نکیریں نکلوا کے, کہتے ہیں نا گھٹنے ٹکوا کے, پھر انہوں نے ہمیں یہ 7 ارب کا پیکیج دیا ہے. بالکل یہ ان 40 پوائنٹ میں شامل ہونا چاہیے کہ یہ جو ابھی نیب کا قانون جو چیف جسٹس قاضی فائد عیسیٰ صاحب سپریم کورٹ نے گورنمنٹ کی اپیل کے اوپر جو اس کو بحال کیا ہے, کیونکہ پہلے اگر آپ کو یاد ہو چیف جسٹس بندیال صاحب نے اس کو بالکل نل اینڈ وائڈ کر دیا تھا, پھر یہ گورنمنٹ اپیل میں گئی تھی. میں یہ سمجھتا ہوں کہ یہ قانون جو ہے اس کو نل اینڈ وائڈ ڈکلیئر کرنا چاہیے, اور یہ پارلیمنٹ جو ہے we should go back to the original NAB law جو کہ سپریم کورٹ کے پچھلے سال کے 3 ممبر بینچ ہیڈڈ بائی بندیال صاحب نے اس کو اپروو کیا, اپنا اس کو اسٹرائک ڈاؤن کیا تھا. تو یہ قانون اسٹرائک ڈاؤن ہونا چاہیے. نیب کا کام یہ نہیں ہے ہیلو ہائے اور گڈی نہیں. نیب جب کارروائی کرتا, ہاں میں مانتا ہوں پولیٹیکل انجینئرنگ کے لیے استعمال نہیں ہونا چاہیے. میں مانتا ہوں کہ نیب جو ہے وہ اپنا جس طرح ماضی میں کئی کیسز آئے ہیں کہ صرف لوگوں کو ٹائٹ کرنے کے لیے, سکویز کرنے کے لیے, آرم ٹوسٹنگ کے لیے نیب کو استعمال کیا گیا, غلط ہے. بالکل انڈیپینڈنٹ آٹونومس ادارہ ہو, بک کے مطابق, اپنے قانون کے مطابق جو اس کا بیسک قانون ہے. جب تک نیب کا ڈر نہیں ہوگا, آپ مجھے یہ بتائیں کہ آپ پھر کیسے کسی کو پکڑیں گے, کیسے آپ کرپشن روکیں گے, کیسا یہ پبلک فنڈ کا ضیاع جو ہے اس کو آپ روکیں گے. تو میں بالکل آئی ایم ایف کو اس کیس میں سپورٹ کرتا ہوں کہ آپ جناب کہیں کہ ہم آپ کو اگلی ٹراش نہیں دیں گے, رقم نہیں دیں گے, آپ برائے مہربانی یہ آپ کی ڈیڈ لائن ہے,
आप नैब का ये जो अभी अमेंडमेंट्स वाला है इसको खत्म किया जाए और बिल्कुल सर। नैब को ओरिजिनल हालत में एज ए इंडिपेंडेंट पोर्टेंट ऑर्गेनाइजेशन उसको बहाल किया जाए ताकि पाकिस्तान की करप्ट अशराफिया जो है उस पे उसको काबू में लाया जाए। देखिए ओके मुझे सर। आप बताएं, अभी तक मैं लास्ट बात कह दूं, जी सर। 1 रुपया तक हम पाकिस्तान की करप्ट अशराफिया से रिकवर नहीं कर सके हैं। अरबों खरबों की हमने उनको एमनेस्टियां दे दी है और नैब ने ये भी कहा कि कोई एमनेस्टी नहीं होगी। ये नहीं कि जनाब कोई बात नहीं, आपके दुबई में लोगों के 10,000 लोगों की वहां पे खरबों की जायदादें, तो ठीक है आप 1% दे दे उसको, ब्लैक मनी को वाइट कर ले। नो, नथिंग लाइक दैट। तो बिल्कुल नैब, इफ नैब पुट्स इट फुट डाउन तो शायद फिर कुछ उम्मीद है कि पाकिस्तान में करप्शन के खिलाफ कोई क्रैकडाउन हो और मीनिंगफुल क्रैकडाउन। ये नहीं होना चाहिए कि नैब जो है वो एक एक्विटल ब्यूरो बन जाए। अभी तो खबर यही आती है कि जनाब वो हाई कोर्ट में गए, नैब ने खुद कहा नहीं जी हम जो केस वापस ले रहे हैं, हम जी केस वापस ले रहे हैं जी, इसमें एविडेंस मुकम्मल अपने फाइल किए हुए रेफरेंसेस, अपने फाइल किए हुए रेफरेंसेस को नैब वापस ले रहा। खुदा की कसम जो हमारे दौर में अगर एक एहतसाब अदालत में केस हमारा लॉयर हार जाता था तो उसकी वो क्लास होती थी कि आप सोच ही नहीं सकते हैं कि, और इमीडिएटली हम जाते थे अपील में जाते। अब तो इट इज द फ्री फॉर ऑल, कोई ऐसी चीज ही कोई नहीं है। नैब केसेस वापस ले लिए, लेकिन भारत IMF ने प्रिंसिपल जो बात की है वो बिल्कुल ठीक थी। ओके सर, फारूक हमीद साहब थैंक यू सो मच हमें टाइम देने के लिए। आपके कीमती तज्ज़िये और आपकी राय जो है हमने आवाम के सामने रखी। नाज़रीन, प्रोग्राम जे वक़्तु जेको आहे उहो ख़तमु थींदो पियो वञे। तव्हां ॻाल्हि ॿुधी त हाणे IMF ज़ोर पियो भरे त करप्शन ते कंट्रोल कयो, चाहे सरकारी मुलाज़मीन हुजनि, चाहे उहे नुमाइंदा हुजनि जिन खे असां पंहिंजे वोट सां चूंडियूं था या असेंबली में विहारियूं था, चाहे मिनिस्टर हुजनि, चाहे वज़ीर आज़म हुजे, चाहे केर बि हुजे, सभिनी खे करप्शन ते उन्हनि जी पकड़ थियणु घुरिजे। तव्हांखे वेंदे वेंदे हिकु बुरी ख़बर ॾींदो वञा त अचण वारे 2-3 ॾींहंनि में पेट्रोल जी प्राइस जेका आहे उहा 3 खां 4 रुपया वधण वारी आहे। त पंहिंजी गाॾियुनि जा टैंक्स फुल कराए छॾियो। इन पॉइंट ते तव्हांखां इजाज़त घुरंदुसि। वरी नए प्रोग्राम सां गॾु सुभाणे हाज़िर थींदुसि, नयुनि ख़बरुनि, नए महिमाननि सां गॾु। तेसिताईं अल्लाह।